हेलो फ्रेंड, नमस्कार। मैं हूं संजू यादव और हमारे संजू यादव ऑडियो ऑफिशियल चैनल में आप सबका स्वागत है। मैं बहुत प्यारा सा छठ माता का ललाई छठ माता का सोहर लेकर हूं। कैसा लगे तो जरूर कमेंट में बताना। हे हमारी रनिया भादो मास छठ अनियरिया हो हमाहू छठ भूखब हो। ए हमारी रनिया भादो मास छठ अनियरिया हो छठिया हमहू भूखब हो। मचिया बैठी हमारी सासु त सब गुनवाया गरी हो। सासु हमहू के पियरिया अब मंगावती हो कि छठिया हमहू भूखब हो। ए हमारी सासु हमहू के पियरिया अब मंगावती हो कि छठिया हमहू भूखब हो। इतनी बचनिया सासु सुनाली सुनाही नहीं पाई हो। रनिया झटकी झटकी बोलिया बोल हो कि बोलिया लागे तीरियानु हो। ए रानी झटकी झटकी बोलिया बोल हो कि बोलिया लागे तीरियानु हो। ए हमारी बहुआ नाही तुहरे पीठी कई बीरा नवा हो कि लहू देवरवानु हो। ए हमारी रनिया नाही तुहरे गोदी में बालकवा हो कि छठिया कैसे भूखबू हो। हे हमारी बहुआ नाही तुहरे गोदी में बालकवा हो कि छठिया कैसे भूखबी हो। ए मोरी सासु नाही हमरे पीठी कई बीरानवा हो कि लहूरा देवरवानु हो। ए हमारी सासु नाही हमरे गोदी में बालकवा हो कि छठिया हमहू भूखब हो कि छठिया हमहू भूखब हो। ए हमारी सासु निहुरी निहुरी पैया पर हो मंगनवा उनसे मांगब हो मंगनवा उनसे मांगब हो। ए मोरी सासु आजुए के नाव ए महीनावा हो होरिलवा हमरे जाना मई हो बबुलवा हमरे जाना माई हो। ए मोरी सासु तो हरी असिसिया हमके लागई हो अंगनवा गुलजार हुई है हो। ए मोरी सासु तो हरी असिसिया हमके लागई हो अंगनवा गुलजार हुई है हो। ए मोरी सासु हो तभी नुसरवा लोहिया लागई हो बालकवा हमरे जाना मई हो होरिलवा हमरे जाना मई हो। ए मोरी सासु बाजै लागे राना धन बधाइया हो अंगनवा उठे सोहर हो अंगनवा उठे सोहर हो। हेलो दोस्तों, नमस्कार। कैसा लगे तो जरूर कमेंट में बताना।